हेलो हेलो, कहाँ खो गइल बानी? हाँ बोली। हमनी का आंगनबाड़ी से आइल बानी जा। घर में कोनो छोट लइका विका बा? मथनी चलबे ना कइल त लइका कहाँ से होई? मतलब मतलब अभीले हमनियों के शादी नइखे भइल त बच्चा कहाँ से होई? ठीक बा कोनो बात नहीं खे। हम लोग जाता नहीं जा। चल रागिनी। रुकी, हाँ? लइका बा। फिर ई काहे कहला कि हाँ? एकरा दिमाग के नस तनी ढीला बक बक करेला। अच्छा ठीक बा, बताई का नाम है लड़का के? राम श्याम। राम श्याम। तो कल सुबह आंगनबाड़ी भेज दिया लोग पढ़े खातिर। 10 बजे। जी जी।